डिग्री होत, एमए, बीए, मतलब जो भी पढ़ाई होत पूरी कर लई और दिल्ली में सर्विस लग गई। जे ते हमारे संगे गा रही, इनकी बहन दिल्ली में सर्विस कर रही। एक दिन उनने बढ़िया फोन करो, बहन किते हो? जयसिंह के संग लोकगीत गा रहे। ए, तोरो बना बाजा दिन और रात नर रे आउत ही तुरंत। इते भग जाओ दिल्ली में, हमने बढ़िया प्लॉट ले लो, वीआईपी मकान बनवा लो, इते ही हमने रहियो, ऐश करियो। कहले, का जयसिंह भाई साहब? नहीं काय? बोले, हमें दीदी नो जाने दिल्ली में उनने मकान बनवा लो। सो हमने अबे तक कादार गई हो? कही, हम नहीं गए, हम किते झांसी, दतिया, डबरा, बस इते ही तक गए। हमने दिल्ली बस से नहीं जाइयो, ट्रेन से जाइयो। हमने काय, ट्रेन कैसी होत? हमने लंबी होत तो पैसा कम लगत। अच्छा, तो बोली हमें बैठारे आओ। हम गए स्टेशन पे टिकट कटवाई, उन्हें सीट पकड़ा दई। हमने सुनो रानी, ई सीट पे से उठियो नहीं, नंता दूसरी सवारी बैठ जे, सो मई तक ठाणे ठाणे जाने आए। कहले, हाँ भाई साहब, नहीं उठे। अब जो इस सीट पे बैठी रही, अब दिल्ली कौन ले गया है, 10 घंटा लगा। इनको गेल में मानसून भी बनो हालांकि, लेकिन जे नहीं उठी, कर्री करें बैठी रही, ना एक नंबर ना दो नंबर। कियाऊँ नहीं गई, कर्री करें, अब 10 घंटा न बैठी, बिल्कुल कुकरी बैठी। जैसे ही दिल्ली आई, टैक्सी में बैठ के पतो लिखे थी, कहले, भाई साहब, इते जाने। सो इनकी बेन के द्वारे टैक्सी वाले ने छोड़ दा। इतने में इनने किवाड़ खटखटाए, बेन ने करे, यहीं दो जनी लिपड़ गई। अरे रानी आ गई, रानी। कहले, दीदी, दीदी। कहले, रानी चलो नाश्ता कर लो। कहले, हाँ, नाश्ता नहीं करने, हमें लोटा लेके जंगल जाने, 10 घंटा हो गए बैठे बैठे। इनकी बहन कहली, पगलू, ये तो लोटा लेके नहीं जाने हो, जो देहात में तुम ठहर जो, अब बेहाल जीजा सुने सो का के, नाक कटवा दे बिल्कुल। कहले, फिर किते जाने? अंदर चली जाओ टॉयलेट में। ये बोली, हमें लेटबे नहीं जाने। उनने कही, टॉयलेट? ने सुनी के टॉयलेट ने, लेटने। अरे बोले, टॉयलेट में। कहले, जो कैसो होत? भाई, तोरो बनाओ बर जाए। अब ये कभू शौचालय में गई होय तो जाने, ये तो छेवलिया की ओट में बैठे बाइयाँ। और डब्बा धर लो, छेवलिया पकड़ के बैठ गई। ऐसी है जी। अब जे पहली बेर शौचालय में बोले, देखो जो छोटो गेट दिखा रहो, जे कहले हओ, बोले, इमें घुस जाओ, तुम्हारी सब समझ में आ जाए। सो इनने गेट खोलो और जैसे ही भीतरे गई तो वीआईपी टाइल्स लगी थी, महंगी बाई। इनने देखो, बोली, आ रा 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 रा, होए ना होए हमारी बेन ने मंदिर या बनवा ला। हमें धोखे से पहुंचाओ के बेन दर्शन करे आए। देख तो कितना नौनो मंदिर बनवाओ, मोई 57 सातें की चूड़ी आ। और जैसे ही पाँव परे, नीचे नजर परी, अरे, यही में हवन कुंडी। अरे, अरे, देख तो, हमारी बेन कितनी होशियार है, देख, हल्को सो मंदिर, वही में हवन कुंडी। अरे, दोई बगले खड़ाऊं धरी। ये पाँव धरबे नहीं बने। देख तो राम ने दोई बगले खड़ाऊं धरी, मोई माता, 57 सातें की चूड़िया। और इनने कुंडी में हाथ डारो, तनक सो पानी काढ़ के बोली, आह। मूड़ पे हाथ फिरो, बाहर खड़े आई। और बड़ी बेन से लड़ पड़ी। का बेन? बता नहीं सकती कि मंदिर या बनवा ला? हम जानत थे कि तुम धार्मिक हो, जो तो पहले हल्ला काम करो होइए। काय बेन? नौनो मंदिर बनवा, देख तो, ओई में हवन कुंडी है। दोई बगले खड़ाऊं धरी। ओ काय बेन, उ कुंडी में ऐसी सिद्ध बानी है, ऐसी सिद्ध बानी है कि इत्तो पानी भरो ही रहा। तो कहली बेन, हम उमें से तनक जल काढ़ के पी आए। इनकी बेन कहली, पी आए? तो कहली, हाँ। अरे बोले, परमेश्वरी तनक गेरे हाथ डाल देती, परसादो खाए आउती। उसे काय वंचित रह गई। ऐसी हैं जी। हम इतने अनपढ़ नहीं हैं, सुन ले। अच्छा। तुमसे ज्यादा पढ़े लिखे हैं। अच्छा, तुम पढ़ी हो? हाँ, हाँ। मास्टर ब्लास्टर की स्पेलिंग बताओ। लेकिन देखो, इनने तो बता दी, इनकी हम बता दें का? अच्छा, देखो, हमने बता दी, अब ये बता रही, देखो आप। बोलो। देखो, राजा अपनी घरवाली से बहुत ज्यादा प्यार करे थे। हेलो क्या तुमसे करबे? घरवाली से हमसे नहीं करो, हमसे नहीं करो ना, हमें तुमसे करने आए। तो करवा। लेकिन देखो, जे अपनी घरवाली से बहुत ज्यादा प्यार करत, फिल्मी दुनिया वालों ने गाया है। तो हम का करें? सुनो, हम बता रहे हैं। राजा। हाँ, बोलो। गाया है फिल्मी दुनिया वालों ने। क्या गाया है? मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। मतलब फिल्मी दुनिया वालों ने गाया है कि हम दुनिया भुला देंगे तेरी चाहत में। लेकिन हमारे राजा एक दिन अपनी घरवाली से बोले, बोले, हम तुम्हें इतनो प्यार करत, इतनो प्यार करत। बोली, कितनो करत? ये बोले, मैं दुनिया हिला दूंगा तेरी चाहत में। मतलब बोले, हम तुम्हें इतनो प्यार करत के दुनिया हिला के धर दें। घरवाली बोली, तुम्हारी ठटरी बन जाए, तुम्हारे कंडा कड़ जाए। रात में एक खटिया तो हिला नहीं पाओ, दुनिया का घंटा हिला। ऐसे हाल है राजा। एक दिन रानी एक चिड़िया डोरिया फिर रही थी। तुम्हारे हाड़ का छू। हमने कही, हमने क्यों ये भैंस को कहाँ टहला रही हो? एक नहीं राजा बा भैंस फूटी तो है नहीं, किसी ने छिज्जा भैंस दिखा पाई। हमारी पूरी तो सुनो। हाँ। हमने जा भैंस किते टहला रही, एक नहीं राजा गौर से देखो, भैंस में चिड़िया आ, हमने हम चिड़िया से पूछ रहे। कि जा भैंस किते टहला रहे। फूटियां हैं तुम्हारी, कौन साजियां हैं? देखे ही तुम्हें तो भैंस फेर। बोलो रानी। Hello, hello. सुनो राजा। ए सैया मिले तौलिया छाप। एक जनी बोली, हमारे हस्बैंड ऐसे हैं, देखो, हमारे तो बहुत अच्छे अपनी नहीं कह रहे, सुन हम तो बहुत बढ़िया हैं। हाँ, तुम तो बहुत बढ़िया हो। अगर तुमने हमारी बुराई करी तो तुम्हारी को कुछ हो जाए। तुम्हें भी हो जाए, सुन ना राजा। बोली देखो, ए सैया मिले तौलिया छाप, बने रत दिन भर ढोरन में। ए सैया मिले तौलिया छाप, बने रत दिन भर ढोरन में। ए दिन भर ढोरन में, ए सैया, दिन भर ढोरन में, ए सैया, ए राजा, ए सैया मिले तौलिया छाप, बने रत दिन भर ढोरन में, ए सैया मिले तौलिया छाप, बने रत दिन भर ढोरन और देखो कर लगी। का? अरे रीछन के से बार जमे हैं, मैले कुचरे कपड़ा। बोली, मैंने कभू सफाई से नहीं रहत, हम तो हर गए से आदमी। ऐसो मिलो तुम्हें घरवाओ। हमारा तो बहुत बढ़िया है। हैं, अपने घरवाई की चर्चा कर रहे हैं। अपने की नहीं कर रहे, सुन रहे हैं। अरे रीछन के से बार जमे हैं, मैले कुचरे कपड़ा। और फोटो देख के सखी सहेली, बैन बिदे लो लफड़ा। ए फोटो देख के बोली सहेली, बैन बिदे लो लफड़ा। ए चड्डा, ए चड्डा, ए चड्डा पेरे फिरत हैं हाफ, बने रत दिन भर ढोरन में। ए चड्डा पेरे फिरत हैं हाफ, बने रत दिन भर ढोरन में। का? अरे पहला को तो और जमानो, अब तो आ गओ अंतर। कैसे अब तो फैशन में रहन लगे सब जने बढ़िया। बोले ये गइयां मइयां छोड़ो, बढ़िया फैशन में रहो।